वो बात काट के ना वो वायरल कर रखी है। और वा करवा, हुड्डा साहब ने भी तो मेरे ऊपर में कांड करा था, हुड्डा साहब ने नहीं बताई आज तक। सारी झज्जर आळा की, रोहतक आळा की, सबकी जमीन बेच के आज उनके बच्चे चाय की दुकान कर रहे हैं। और हुड्डा ने या नहीं बताई, मैं मेरी जेळ तै डरदा अर मैं जब मन्नै बीजेपी बणवाई थी। क्यों जाडा चढ़ गया, बाबू बेटा रात नै अंधेरा में जावै है, लट्टू बंद करा करा किसे के घरां में। कहा करदे, मखा इबकै बीजेपी ल्यावैगा, हुड्डा ल्यावैगा, बीजेपी पक्की आवैगी, हुड्डा ल्यावैगा। रोहतक इसने मोल ले रखी है के? इसकै जूत लागेंगे रोहतक में, इसे नै भाजणा पड़ेगा आड़ै तै उठ के दिल्ली जा। एक आपकी वीडियो वायरल हो रही है, क्या कहना चाहोगे? एक पुरानी वीडियो। पहले तो भाई मेरी राम राम तेरे चैनल देखणिया नै। वा वीडियो भाई 4 साल पहले मैं किसान आंदोलन में थी, जब तक कोई मैं पार्टी में नहीं थी, कोई मेरा लेणा देणा नहीं था किसे पार्टियां तै। तो किसान आंदोलन में जो मतलब मन्नै और बात कह रखी आगे पाछे की, वो तो काट दी। एक दो बात काट के ना वो वायरल कर रखी है, और वा करवा रखी है किसे कांग्रेस आळा का पेज पे थी, वा उसने कांग्रेस आळा ने वायरल करवा दी खूब, दो बात काट के। अच्छा। अक मतलब ताई कंडेला आळी आज उस पार्टी में है, जब तक मैं कोई पार्टी में नहीं थी। अभय सिंह ने इस्तीफा दिया, म्हारा मतलब साथ दिया ने, जब मैं अभय सिंह के साथ में लागी थी, भाई अभय सिंह बहुत बढ़िया आदमी है किसानां के लिए, जब किसान का साथ देगा ना, फिर किसान ने तो वो अच्छा लगेगा भाई। अच्छा, एक बात और, मैंने कल वीडियो देखी है, हुड्डा कह रहा है, बोल्या के, बोल्या अभय चौटाला रोहतक में रैली करके बोल्या या बतावैगा अक किसानां के ऊपर गोली चलाई। हुड्डा साहब ने भी तो मेरे ऊपर में कांड करा था, हुड्डा साहब ने नहीं बताई आज तक। और हुड्डा साहब ने या नहीं बताई, शुरू में कंडेला खाप हमारी कदे की चौटाला साहब की होया करदी, एनएलओ पार्टी की। हाँ। या नहीं बताई हुड्डा ने, अक भाई मन्नै घासीराम मोल खरीद्या, घासीराम तै मन्नै रुपये दिए, रुपये दे के मन्नै कंडेला गाम में धरना लुआया। या नहीं बताई हुड्डा साहब ने, कल कॉन्फ्रेंस में परसों कर रहा था, अपनी भी तो बतानी चाहिए ना। उनकी एनएलओ पार्टी की तो उसने बता दी, फिर अपनी भी तो बतावै कुछ। या नहीं बताई उसने, अक भाई मन्नै सारी झज्जर आळा की, रोहतक आळा की, सबकी जमीन बेच के आज उनके बच्चे चाय की दुकान कर रहे हैं, उनके बच्चे रुळदे फिर रहे हैं। हुड्डा साहब ने या नहीं बताई, या थी ना बात बताण की। कोई किसे की नहीं मानता भाई, जब खुद में दर्द हो है ना, जब आदमी मानना है। हमने तो बेरा था रोहतक आळे और झज्जर आळे, सोनीपत आळे कितने मतलब दुखी थे, बहुत घणे, उनकी आत्मा रोया करदी। और आज भी उस जमीन का उसके ऊपर केस चल रहा है। इसने वा नहीं बताई, कृष्ण हुड्डा तो मर गया, अक उसका बेटा की मतलब आगे की राजनीति खो दी, उसका बेटा का करियर जमा खो दिया, या नहीं बताई हुड्डा ने, ये भी तो बताण की थी बात है। हुड्डा अपनी भी तो बताओ, हुड्डा ने या नहीं बताई। मन्नै किरण चौधरी भी खुडे ला दी, तेरे तै तंग होकर न बीजेपी में गई। हुड्डा ने या नहीं बताई, अक मतलब शैलजा भी मन्नै कूण में ला दी। और हुड्डा ने या नहीं बताई, मैं मेरी जेळ तै डरदा, और मैं जब मन्नै बीजेपी बणवाई थी, या नहीं बताई हुड्डा ने, ना या बताई। 1 बजे रोज डेली दिल्ली में मोदी गेल, अमित शाह के गेल रोज डेली रात नै मुलाकात करया करदा, रोज मीटिंग होया करदी। हुड्डा ने या नहीं बताई, हुड्डा ने या नहीं बताई कितने रुपया में बिक्या था हुड्डा बीजेपी की सरकार ल्याण खातर। भाई हुड्डा की बात सारी बतानी चाहिए ना हुड्डा ने, उनकी बतावै तो अपनी भी बतानी चाहिए, अपनी क्यों लुकोवै है? फिर आज you new कहा है ना हुड्डा रोहतक, रोहतक का ऐसा के दर्द होया भाई? ताऊ देवीलाल ने हरियाणा ना बनाया हो तो बता दो, हरियाणा का प्योदा लाया होया ताऊ देवीलाल का है। और हरियाणा जो सारा मतलब हरियाणा की खातर ताऊ देवीलाल ने चौटाला साहब ने मेहनत करी है ना, हुड्डा ने तो कदे भी नहीं करी। और यो हुड्डा साहब है ना, ये तो उनके वंशज सैं, जो से अंग्रेजां का टेम, जो अंग्रेजां के पिट्ठू होया करदे, जो अंग्रेजां का टेम जनता के गद्दार होया करदे, ये तो वो खून है, ये जनता का के कर सके भाई? और यू ताऊ देवीलाल आळी पार्टी तो, एनएलओ पार्टी तो कदे तै एक किसान मजदूर की 36 बिरादरी की है। ये नहीं बताई ताऊ देवीलाल ने इतने काम करे हैं, चौटाला साहब ने इतने काम करे, ये भी तो गिणानी चाहिए ना। इसा क्यों जाडा चढ़ गया बाबू बेटा रात ने अंधेरा में जावे है, लट्टू बंद करा करा किसे के घरां में, our new कहे कांग्रेस में ना जाओ, उसमें एनएलओ में ना जाओ, बीजेपी में चले जाओ। फिर बीजेपी ने इतनी प्यारी क्यां तै लागे, या नहीं बताई इसने। अक हम लोगां ने न्यू कहो, हाँ। कांग्रेस छोड़ के इनेलो में गए हैं। हजारों नहीं, सारी रोहतक, सारी झज्जर अर सारी सोनीपत, ज्यूकर इलेक्शन का माहौल नहीं होया करे है, ओ माहौल आज उन तीन जिला में हो रहा है भाई, ज्यूकर इलेक्शन का माहौल होया करे है। ठीक है, यू किस किस ने रोकेगा? कोई किसे की नहीं मानदा। खुद में अगला का गेल इसने विश्वासघात करया है ना, जब छोड़या है। नी मैं पहली मैं वोट मांगण जा करदी, पहली लोग न्यू कहंदे, "वे बे इब नहीं थारे, आगे न थारे वोट सै।" मैं न्यू कहा करदी, मैं कहा, "इब का बीजेपी ल्यावेगा, हुड्डा ल्यावेगा, बीजेपी पक्की आवेगी, हुड्डा ल्यावेगा।" मेरी कितनी ए वीडियो काढ के देख ले, हर एक वीडियो में बोल रही हूँ मैं। तो क्या रैली को कमजोर करने के लिए वीडियो आपकी वायरल कर रही है इस तरह के? हाँ, अक भाई आज ताई कंडेला आली उस पार्टी में है, पहली या न्यू बोल रही है। एक बात और, जो घासीराम का बेटा है किसान यूनियन में, म्हारा कंडेला में, तू भी कंडेला का है, हाँ। बता दे भाई, हाँ। कोई अपना शहीद होया हो तो? ना। कोई नहीं शहीद होया। आज घासीराम का हुड्डा का बकाया होया। एक म्हारा पिंडता का छोरा बीमार था कंडेला गांव में, वो बेचारा बीमारी में मरया था। वो बीमार आदमी की भी झूठी शहीदी खेत में बनवाया गया घासीराम का। इब भी मतलब घासीराम का छोरा भी अपने बाबू वाले काम कर रहा है, जो रुपये दे दे उसे के गीत गा दे है। ठीक, अर हमने तो पाछे बेरा पट्या, इब हम बाहर लोगां में रहण लाग गए। अर नी घासीराम की के हिम्मत थी आड़ै आके म्हारे गांव में, वो ला दी। का मतलब ये है कि जो कंडेला कांड होया है, वो साजिश थी। साजिश जमा पूरी घणी तरीका तै साजिश करके जब कंडेला कांड करवाया था, अक ऊं तो थारी दाल नहीं गलदी। चौटाला साहब कमजोर करया जाओ तो क्यूकर करया जावे? अर जो ये केस लुआण आला ये हुड्डा था, इब हुड्डा का जाडा क्यों चढ़ रहा है? जनता क्यों आवेगी? जनता ही दिया करो जवाब। चौटाला साहब की गलती तो सारी गिणा दी, लेकिन चौटाला साहब के काम तो गिणाओ। घर गेल्लां बच्चा ने नौकरी दी, और इसने किस तै दे रखी है नौकरी? बता दे। कितने जो ताऊ देवीलाल के थे, मतलब कानून बनाए हुए, जच्चा बच्चा की स्कीम, भाई, मतलब, कन्यादान, बुढ़ापा पेंशन, जो आज बूढ़े जब पेंशन नहीं होंदी ना, आज बूढ़े आश्रमां में भी नहीं आवे थे। ज्यूकर गौ माता रुलदी फिरे ना, न्यू बूढ़े बूढ़ी रुलदे फिरे। जै ताऊ देवीलाल पेंशन नहीं बांधे। और इसने के करया भाई, बता दो, एक कानून मन्ने न्यू बता दो, हुड्डा ने यू कानून बनाया है किसान मजदूर के लिए अच्छा, अक जनता के लिए अच्छा। हुड्डा का इतनी चीस क्यों लाग रही है? और तीन जणा का चीस लाग रही है। एक आदमी जिसने आंगली पकड़ कर न चलान सिखाया ताऊ देवीलाल ने, ओ जेपी, सब तै बड्डा झूठा, उस तै झूठा ई दुनिया में कोई माणस नहीं। और उसका पेट भरया आड़े तै, नहीं तो दिहाड़ी मजदूरी करया करदा। ताऊ देवीलाल ने आंगली पकड़ के स्टेज पर चढ़ा के वो नेता बनाया। और वो भी आज इनके खिलाफ बोल रहा, शर्म आनी चाहिए, उसने तो बोलना ही चाहिए, काय का तो जुगाड़ छोड़नी चाहिए। इसी के तालमेल लागी इन तीन ने आदमियां के, एक इसका, तीसरा कौन है? एक जेपी और दो बाबू बेटा ही है। अरे, इनने तो कांग्रेस पार्टी का भी नाम बदल दिया था, कोई कांग्रेस पार्टी का नाम नहीं था, हुड्डा सरकार, हुड्डा सरकार। ये तो न्यू लाग गए थे कहने, खुद बाबू बेटा। इसने अपने बेटे की खातिर इसने जनता कानी कोई नहीं देखी। जनता बाढ़ में जाओ, इसका बेटा मुख्यमंत्री बन जाओ, इसने बस इसे चीज की जरूरत थी। अरे, जो राजा की प्रजा हो है, प्रजा राजा बनाण आली है, और राजा ने प्रजा का ध्यान रखण खातिर प्रजा बनावे है राजा अपना। अरे, इसने तो अपना बेटा बेटा देख्या है, कोनी देख्या है। फिर भाई, जनता शीशा है, सब कुछ देख लिया शीशा में के चमक रहा है, किसे का दोष नहीं। यू रोहतक इसने मोल ले रखी है के? इसका ये जूत लागेंगे रोहतक में, इसे न भाजणा पड़ेगा, आड़े तै उठ के दिल्ली जाके पाछा देखेगा, इसका ऐसा काम हो जाएगा रोहतक में, इसने कोई कुर्सी देनिया नहीं रंदा है, छोड़ के भाजेगा। हम तो कोई नहीं कहंदे, म्हारा हुड्डा जींद में क्यों आवा है, आड़े चाहे बस जाओ, हमने कोई दिक्कत नहीं, चाहे कित्ते बस जाओ। हाँ, हमने कोई मतलब नहीं, लेकिन असली हरियाणा तो देवीलाल की पार्टी का है भाई, एनएलओ पार्टी का। गढ़ पहले भी रोहतक ताऊ देवीलाल की थी अर आज भी है। अर जो मतलब यू मन्नै काल कई बात सुनी है, अक वर्दी पहर कै भाज्या, वो भी कांड कराण आळा हुड्डा था, मैम, कांड कराण आळा हुड्डा था। सारी बातां के सबनै बेरे हैं। अर जनता इब तो यू चाहे कितना ए भोंसे जाओ, जेकर वह कुत्ते कां कां करे जा करैं नै। वो कितनी ए कां कां करे जाओ, इब तो कितना यू भोंसे जाओ। जनता इब इसका लखाण आळी नहीं, जनता नै तो इसका जूत इसे मार दिए जड़ जड़। इलेक्शन में होंदे की साथ, गिणती होंदे की साथ मार दिए थे। You new सोचा था, तो तरीका तो किसे का समझ में नहीं आओगी बात। आज दुनिया जनता लिखी पड़ी है, सब कुछ समझा है। इसती बहुत बढ़िया जवाब दिया। अर इबका रैली, रैली है रोहतक अर झज्जर, सोनीपत, उनकी सबतै ज्यादा भीड़ रैली में उन तीन जिल्यां की होगी। बाकी हरियाणा तो आए गेड़ा कर रहे हैं। हरियाणा में भी म्हारे पांच हल्क्यां के प्रोग्राम थे, जिनसे आदमियां नै एक नै कह्या कर दे ना, इब उस जगह 25,000 होवै हैं, न्यू कह हम भी चालांगे। रैली को लेकर रेला। जनता को क्या संदेश, क्या अपील रहेगी? हाँ, इस रैली में एक राजनीति की दिशा बदली जावेगी। 25 तारीख नै ये बेरा पट जाएगा, एनएलओ पार्टी की आण आळे टेम 2029 में कोई रोकण आळा नहीं है सरकार नै, अर एक तरफी सरकार आवेगी, कोई भी रोकण आळा नहीं है। अर रैली का संदेशा मैं यू देऊँ हूँ भाई, ताऊ देवीलाल का जन्मदिन है, ताऊ म्हारे लिए एक भगवान था, इतना अच्छा आदमी का जन्मदिन है, सब नै भाई रोहतक पहुंचना है। लोग जो मतलब बाबू बेटा इतने भुख रहे हैं ना, वे रोहतक छोड़ के अर मतलब दिल्ली भी छोड़ जावे, मतलब 25 तारीख नै वो रोहतक में तो खड़े रहे थे, वो दिल्ली में भी नहीं रहंदे हैं, भाज जेंगे वो। ठीक है। ठीक। अर भाई, जय एनएलओ पार्टी जिंदाबाद, ताऊ देवीलाल अमर रहे, चौटाला साहब अमर रहे, जय जवान, जय किसान।